छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया मेहंदी रचैना में दोसरा के जान गे जइमी ससुरावा मारी दिलावा में बान गे दिलावा में बान गे मेहंदी रचैना में दोसरा के जान गे जइमी ससुरावा मारी दिलावा में बान गे दिलावा में बान गे हमें नहीं जनलियो इतना हम ही कठोर गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया अहिरा कुंदनमा संगे डोली जइमी चढ़ गे कैसे के जीतौ तोरा पगल लभर गे पगल लभर गे आर्यन अभिषेक संगे डोली जइमी चढ़ गे कैसे के जीतौ तोरा पगल लभर गे पगल लभर गे तोड़ देनी सब टूपी रितिया के डोर गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया मरवा छवा हौ सोना अगना में तोर गे मरवा छवा हौ सोना अगना में तोर गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे मरवा छवा हौ सोना अगना में तोर गे मरवा छवा हौ सोना अगना में तोर गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया मेहंदी रचैना में दोसरा के जान गे जइमी ससुरावा मारी दिलावा में बान गे दिलावा में बान गे मेहंदी रचैना में दोसरा के जान गे जइमी ससुरावा मारी दिलावा में बान गे दिलावा में बान गे हमें नहीं जनलियो इतना हम ही कठोर गे देख
देखिए के फाटो छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटो छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटो छतिया अहिरा कुंदनमा संगे डोली जइमी चढ़ गे कैसे के जीतौ तोरा पगल लभर गे पगल लभर गे आर्यन अभिषेक संगे डोली जइमी चढ़ गे कैसे के जीतौ तोरा पगल लभर गे पगल लभर गे तोड़ देनी सब टूपी रितिया के डोर गे देखिए के फाटो छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटो छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटो छतिया मरवा छवा हो सोना अगना में तोर गे मरवा छवा हो सोना अगना में तोर गे देखिए के फाटो छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटो छतिया चल जइमी छोड़ा गे मरवा छवा हो सोना अगना में तोर गे मरवा छवा हो सोना अगना में तोर गे देखिए के फाटो छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटो छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटो छतिया चल जइमी छोड़ा गे गणपति रिकॉर्डिंग स्टूडियो पटना मेहंदी रचैना में दोसरा के जान गे जइमी ससुरावा मारी दिलावा में बान गे दिलावा में बान गे मेहंदी रचैना में दोसरा के जान गे जइमी ससुरावा मारी दिलावा में बान गे दिलावा में बान गे हमें नहीं जनलियो इतना हम ही कठोर गे देखिए के फाटो छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटो छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटो छतिया अहिरा कुंदनमा संगे डोली जइमी चढ़ गे कैसे के जीतौ तोरा पगल लभर गे पगल लभर गे आर्यन अभिषेक संगे डोली जइमी चढ़ गे कैसे के जीतौ तोरा पगल लभर गे पगल लभर गे तोड़ देनी सब टूपी रितिया के डोर गे देखिए के फाटो छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटो छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटो छतिया
मड़वा छवा हौ सोना अगना में तोर गे मड़वा छवा हौ सोना अगना में तोर गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ गे मड़वा छवा हौ सोना अगना में तोर गे मड़वा छवा हौ सोना अगना में तोर गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया गणपति रिकॉर्डिंग स्टूडियो पटना। मेहंदी रचैना में दोसरा के जान गे जइमी ससुरावा मारी दिलावा में बान गे दिलावा में बान गे मेहंदी रचैना में दोसरा के जान गे जइमी ससुरावा मारी दिलावा में बान गे दिलावा में बान गे हमें नहीं जनलियो इतना हम ही कठोर गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया अहिरा कुंदनमा संगे डोली जइमी चढ़ गे कैसे के जीतौ तोरा पगल लभर गे पगल लभर गे आर्यन अभिषेक संगे डोली जइमी चढ़ गे कैसे के जीतौ तोरा पगल लभर गे पगल लभर गे तोड़ देनी सब टूपी रितिया के डोर गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया मड़वा छवा हौ सोना अगना में तोर गे मड़वा छवा हौ सोना अगना में तोर गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ गे मड़वा छवा हौ सोना अगना में तोर गे मड़वा छवा हौ सोना अगना में तोर गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया गणपति रिकॉर्डिंग स्टूडियो पटना। मेहंदी
मेहंदी रचैना में दोसरा के जान गे जही ससुरावा मारी दिलावा में बान गे दिलावा में बान गे मेहंदी रचैना में दोसरा के जान जही ससुरावा मारी दिलावा में बान गे दिलावा में बान गे हमें नहीं जनलियो इतना हम ही कठोर गे देखिए के फाटो छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटो छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटो छतिया अहिरा कुंदनमा संगे डोली जइमी चढ़ गे कैसे के जीतौ तोरा पगल लभर गे पगल लभर गे आर्यन अभिषेक संगे डोली जइमी चढ़ गे कैसे के जीतौ तोरा पगल लभर गे पगल लभर गे तोड़ देनी सब टूपी रितिया के डोर गे देखिए के फाटो छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटो छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटो छतिया मरवा छवा हौ सोना अगना में तोर गे मरवा छवा हौ सोना अगना में तोर गे देखिए के फाटो छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटो छतिया चल जइमी छोड़ा गे मरवा छवा हौ सोना अगना में तोर गे मरवा छवा हौ सोना अगना में तोर गे देखिए के फाटो छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटो छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटो छतिया मेहंदी रचैना में दोसरा के जान गे जही ससुरावा मारी दिलावा में बान गे दिलावा में बान गे मेहंदी रचैना में दोसरा के जान गे जही ससुरावा मारी दिलावा में बान गे दिलावा में बान गे हमें नहीं जनलियो इतना हम ही कठोर गे देखिए के फाटो छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटो छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटो छतिया अहिरा कुंदनमा संगे डोली जइमी चढ़ गे कैसे के जीतौ तोरा पगल लभर गे
पगल लभर गे आर्यन अभिषेक संगे डोली जहिमी चढ़ गे कैसे के जीतौ तोरा पगल लभर गे पगल लभर गे तोड़ा देनी सब टूपी रितिया के डोर गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया।